की देता। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, हमन एदे खाना खावत हन। एदे सब झन एदे। कौन है चटनी वाला? एदे। कौन चटनी वाला? लड्डू, चटनी। अच्छा। अच्छा, चलो, के ठक दे, 50। कैसे मेरा अच्छा से लेवाए। जय जोहार की देता। जय जोहार। जय जोहार। मैंने कहा जय जोहार। जय जोहार। अरे, गोड़ गोड़वानी है, काय किथे मन गोड़ गोड़वानी में। तो सारा, सारा। आई, खावत तो हुआ जी। कोई नहीं है, शूट करत है वीडियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे, लोकेश्वर महाराज की जय। पानी में मार दे। हाँ। बोला तो एकदम खींचे कर यार, तो खींचबे नहीं करा। बोला खींचते तो। हाँ? ये लोग एम्प्टी लोग हैं। एक हवा मार लगा। मोला सब्जी नहीं देगा। पापड़ी लो, पापड़ी लो। ये 1 रुपये का एक ठो। बाकी सब कमी है। ये लीजिए। चाचा, एक ठो पनीर दे दो। एक से कॉमेडी मार। एक ठो पनीर। ये कहीं नहीं बोल, क्या कर दूं? ओए, लुलु हो गए। जान दे, ले ले। 5 रुपया के एक की बे। नहीं, मैं 10 दूंगा, कैरेट ला दे। ओ झकारो ला फोकट में मत देबे। वो घर वाले भाई, ले पापड़ी ले ले। संगवारी हो, तो अभी ना लगिन बैठ गे हे, त अभी लगिन पूजा हो। संगवारी हो, आप मन देखू, लगिन मंत्र पढ़त हे। संगवारी हो, तब बने रहो ब्लॉग में, आगे अउ का का होथे आप मन देखू संगवारी हो। अरे हो, तो हमर बुआ मन ह एदे टिकावन टिकत हे। मोर बुआ हरे ए ह, अउ ए मन ह दीदी हरे संगवारी हो, दीदी टिकत हे। ओकर बाद कुआसा हरे ह जावत तेन ह संगवारी हो, ए मन हरे हमर भैया भाभी चरण धोवत संगवारी हो। अब टिकावन टिकत हे। एहा हमन हरन संगवारी हो, आप मन तो जानत होहू। अउ ए हरे हरा वाला हा मोर सास हरे। संगवारी हो, अभी बने रहो ब्लॉग मा। ए भैया, हमर खींचो, इखर मन ला खींचना जरूरी है। नकली कहाँ है? लेना। संगवारी हो, त हमन ह एदे फोटो खिंचात रही हन। हमर भाई का का बोलत रहिस, ओला हंसत रहिन संगवारी हो। ए मन हरे हमर बड़े बाबू, अउ ए हरे भाई मन दोनों झन। ए मन थोड़ा कॉमेडी वाला है संगवारी हो। बेचारा मन ला निहरे लगथे, का करबे, एकदम बाढ़ गे हे संगवारी हो। भाई मन टिकावन टिका संगवारी हो, देख सकथो आप मन ह। ये ह अपन जीजा ला अब का हे संगवारी हो, अब लच्छा पहिनात हे, जो लाय रिहिस ना लड़का मन ह, ओमन ह लच्छा पहिनात हे। संगवारी हो, तब लच्छा पहिना डलिस, फोटो खिंचात हे। अब माला पहिनाही संगवारी हो। फोटो खिंचवावत, माला पहिनात पहिनात। अब मांग भरत संगवारी हो। अब भांवर घूमही, अब भांवर घूमत संगवारी हो। दे सात घाव घूमही संगवारी हो। हमन हा ओमे लोटा में पैसा डाले संगवारी हो, ओला हमन हा बचावत जात हन। परमा, एक मिनट, परमा, ए, ये तरफ देखना है। दीदी, ये ना देखो। दीदी, ये ना देखो। संगवारी हो, तो हमर माँ ह अब मउर सौंपे के तैयारी करत हे। काहे उतना समय थोड़ा बेहोश हो गे संगवारी हो, चक्कर आत रहिस हे, ओकर कारण काहे मन धरे हन ओला। ठंडा लगा कि कौन बात है? ठंडा लगा ना, ये सामने में पेपर ला डलवा। पेपर है हमारा, पेपर है हमारे पास, आएगा। शादी में होता। संगवारी हो, दुल्हिन मन घर गिस हे, ओकर बाद हमन ह एक गोटा बिन के लाहन, ओला खेलत हन संगवारी हो। पाँच सात घाव एला गिराना हे संगवारी हो। त सब दीदी मन सो गे संगवारी, हमन तीने झन भर जगत रही। संगवारी हो, तो वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक और सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो आज के वीडियो यहीं तक संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब नेक्स्ट ब्लॉग में मिलथन आप मन से, तब तक बाय बाय।